ते पाथे ते। ये भारी अल्लर हस का? कहीं में भी सुतत हस, अपन पर्सनल। अबे लकड़ी डालबे तब तो जलही। सॉरी, सॉरी। पल पल ना माने टिंकू जिया, हाँ टिंकू जिया। ए पापा, लकड़ी डाल रहे हैं। ले गुप ले पी ले रे, तहन ना करू नहीं लागे। ले ना पी ना रे, तहन तोल मेला घुमाए बर लेगहूँ, ओकर बाद तोर बर गाड़ी लेहूँ, तहन उही गाड़ी में बैठ के ना मस्त घूमे करबे। ले आ। क्या औलाद, तेरी कमी। Baby, I love you. Give me your number, please. हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ओ छोकरी, बोले तो I love you. मंजन माखुर घिसने का और मेरी बाई को बन के गेहूं पिसान पीसने का, क्या? नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के सीजी शॉर्ट पर। संगवारी हो, आज आप मन बर फिर एक नया वीडियो, रिएक्शन वीडियो लेके आए हाँ, जेकर नाम है छपरी सीजी कॉमेडी है, नीतीश कॉमेडियन भैया के। एकर ओरिजिनल वीडियो के लिंक आप मन ला वीडियो के डिस्क्रिप्शन में मिलही। चला वीडियो ला स्टार्ट करथन और देखथन वीडियो ला। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे। सुते कटिया में। देखा तो संगवारी हो, सरी दिन बीत गे, सूरज के डूबे घलो पारी आ गे। बिहनहा 6 बज गे, तभो ले टुरा सुते हे। उठना रे, खाना बनाबे। मैं खाना बनाता हूँ ना, तो टुरा जोजियाल नहीं लगती, लेकिन मैं इतना टेस्टी खाना बनाता हूँ कि सब झन लुलुआ हो जाते हैं। कैसे? अरे, मैं सब्जी मसाला के जगह आइसक्रीम डाल देता हूँ, तो सब झन अपन उंगली चाट चाट के खाते हैं, और वो इतना चाटते ना कि अपन हाथे खा डरते हैं। एकर से मैं खाना बना संन्यास ले रहे हूँ। क्या कारीगरी है! अबे उठ ना बे। रुक। तेरे पानी दे तो। वाह। ये साले ऐसे नहीं माना। स्प्लेंडर मा, एदे बॉक्सर मा, स्प्लेंडर मा, एदे बॉक्सर मा, मैं तो ला। ते पाथे ते, वो साले डोकरा छोके है कि थे? ओहो, सरपंच जी तो चल दिए, अब कौन उठाएगा गांव की जिम्मेदारी? अबे मोर उठाए से पहले उठ जा कर, आज तो बाइक में ठोके हो, दूसरा दिन ना बुलडोजर में लाद चपक दूं। हाँ, तो तोर चपके से पहले ना एक टिप्पा तेल ला के रख लेबे। काबर? अरे ते बुलडोजर में हमला चपकबे, तहन मोर अउ खटिया के पापड़ बन जी। तहन ते उही टिप्पा के तेल में ना हमला तल तल के खाबे, मस्त खटिया नितेश पापड़। अउ मैं सुते रहिथों ना, त मोला डिस्टर्ब मत करे कर। काबर कि मैं पैदा हो गया तो ते बाप बन के ते खड़े। अगर मैं पैदा नहीं हो रहते हो ना, तो तोला अलकरहा घिल्ला घिल्ला गुदगुदाते हो। मारते हो कहीं खात नहीं। ए दे, ए दे। ये भारी अल्लर हस का? कहीं में भी सुतत हस। अपन पर्सनालिटी देख, ते सूरा बरोबर स्मार्ट है। अरे तो सुतना ही है, ते का थिएटर में जा, वो मस्त घुलन घुलन के सुत। चुप बे, चल खाना बना। ये आदमी हा मोरे जांगर ला टोरही कुल मिला के। पीरित के आगी ला सुलगाए के। अरे आगी लगा देबे का। किसे धरत नहीं। पापा, ये जलत नहीं है का? जलत नहीं। वाह। पथरा ला आगी लगाथे। अबे लकड़ी डालबे तब तो जलही। Sorry, sorry. पल पल ना माने टिंकू जिया, लकड़ी डाल। हाँ टिंकू जिया। ए पापा, लकड़ी डाल रहे हैं। अबे लकड़ी नीचे में डाल। रंग रंग के लकड़ी नीचे में डाल गा। ए पापा, लकड़ी नीचे में लगा दे। वाह बेटा, तैं तो सर्वगुण संपन्न हस। जब 4-5 लाख गधा मरिस होही ना, तब जाके पैदा होय हस। लेकिन पापा, वो 4-5 लाख गधा मरिस हे, तो तैं कइसे बाँच गेस गा? नहीं लगी। ये तो कुदैया के टूरा है यार। बस। तोर भिंडोल जइसे थोथना के लद्दी जइसे ग्लो ल देख के तोर डहर आकर्षित हो गे रहेंव पापा। चल आगी जला। ओ दिल में आग लगा। लगी से आग। अबे आगी तनते तनते भागत रे। ए तो पागे पापा, अब आगी नहीं भागे। आज खाने दे, मुहिल भूखा था रे भाड़वा। यह दृश्य खतरनाक और एक्सपर्ट निगरानी में किया गया है। करिया हो रानी निचट करिया। करिया, ऐसे। तेका ले कस रे रोगहा कुकुर। रोगहा कुकुर। वाह। मैं तो हूँ पागल। कमर बांधना था। अरे नीलेश भाई, तैं कइसे गाड़ी के चक्का ल जूता बांधत हस? देख भाई, गाड़ी दिन रात चलथे ना, त चक्का मन खिया जाथे, तेकर सेती मैं अपन गाड़ी के चक्का ल जूता पहिनावत हूँ, ताकि मोर गाड़ी के चक्का मन खियावय मत। ठीक है, जात हूँ। Bye bye miss, good night, see you again. Start, हाँ। अबे, एसने में गाड़ी चालू नहीं होय। बिचारा के तबीयत खराब हे, देख ना, खांसी के मारे ना ओकर छाती में कफ जम गे, तभे त भल्लक भल्लक धुआं निकलत हे। ओला ना एक टॉनिक पियाय ल लगही, तब ठीक होही। चुप रे किसबिन। दारू नहीं दवा चाहिए। ले बेटा, आकर, आकर, ले गुप ले पी ले रे, तहन ना करू नहीं लागे। हाँ। ले ना पी ना रे, तहन तोला मेला घुमाए बर लेगहूँ, ओकर बाद तोर बर गाड़ी लेहूँ, तहन उही गाड़ी में बैठ के ना मस्त घूमे करबे। ले आ, आ, थोकन हम। कैसे कैसे लोग मीठा हे, नहीं लागिस करू ले। मुन्ना है, मुन्ना, मुन्ना। चल ले, अब चालू कर। हाँ, ना। ये तो संगवारी रे। शहर के डौकी हे गा, तबली थे का करिए? तहीं रे मोर आँखी के पुतरी, तहीं रे अरमान हो। तहीं रे मोर आँखी के पुतरी, तहीं रे अरमान। जादू भाई चल ढीलू हवे। मया होगे रे राजा, मया होगे ना, मया होगे। कतकी तोला करथों मया, तैं जान नहीं। फेंकाई चेती होती। हैं? मैं साले कुछ जानवर होही तो कहा था। तोर ले ज्यादा कुछ नहीं चा। सुन ना भाई, ओ टूरी पर मोर दिल हे ना, अब्बड़ जोर से आगे। अभी जाके ओला प्रपोज करत हूँ, ओखर बाद मारे बर ना, ओखर दाई भाई, चाहे पूरा खानदान आ जाए, मैं डरने वाला नहीं हूँ। अरे वाह भाई, तैं तो बहुत हिम्मत वाला हस यार। हाँ, तो हिम्मत तो रहिबे करही ना, काबर कि मार खाए बर मैं तोला रखे हूँ। अबे मोला बाद में मारही, अगर तैं इसने दीवार असन प्रपोज करे बर जाबे ना, तो पहली वो टूरी तोर मुंह थूक के रिजेक्ट करही, ओकर बाद ना तोर थूके थूक में मारही। थूके थूक में मारही त मोर चारों मुड़ा छेदे छेदा हो जी भाई। हाँ भाई, एक काम करथंव, मैं ओला पूछ के आथंव कि ओला कैसन टाइप के लड़का पसंद हे, ओकर बाद ना तैं ओइसने चकाचक रेडी होके ओला प्रपोज कर दे, वो कभी मना नहीं करे। एक नंबर आइडिया। चल जा भाई। चल। तुम जैसे गेंडे की शक्ल की औकात ही क्या? सुन ना, तोला कैसे टाइप के लड़का पसंद हे? मैं तोला काबर बताऊं? अरे बहिनी, मैं जनगणना वाला हरंव। अच्छा, जनगणना। देख भाई, मोला ना एकदम स्टाइलिश लड़का पसंद हे। ओकर बाल ना हनी सिंह जैसे होना चाहिए। हनी बॉडी सिंह। सलमान खान टाइप होना चाहिए। वाह, सलमान खान। और ड्रेसअप ना उर्फी जावेद जैसे होना चाहिए। मोला फंसा के डारे चारा, मालगाड़ी लगा के रे। और लड़का के पास आईफोन होना चाहिए। ये आईफोन। और सबसे खास बात, ओकर पास सबसे महंगा कावासाकी निंजा बाइक होना चाहिए। आग बाइक, कावासाकी। बस, अब कुछ नहीं चाहिए। अकेला है मिस्टर खिलाड़ी। आओ, आओ, हिजड़े की औलाद, आओ, तेरी ही कमी। Baby, I love you. Give me your number, please. ओहो, सरपंच जी तो चल दिए। चल दिए। अरे भाई, ओला अतना स्टाइलिश लड़का पसंद नहीं यार, ओला ना छपरी लड़का पसंद हे। बस। छपरी। समझ गया। एक घम नी पटही त का होइस? ढाई तीन घम पटही टूरी। अगर ढाई तीन घम नी पटायो ना, त महूँ एक बाप के बेटी नहीं, मतलब बेटा नहीं। चल। बेटा है। देखा तो बिचारी मन ठंडा में कांपत हे। बीत जाए ना तोर। पापा, मोला छपरी बनना हे। छपरी। रेलवे, शिक्षक, पुलिस के भर्ती निकलथे, ये छपरी नया वैकेंसी निकले का बेटा? महूँ ल बता ना रे, मैं त अभी जवान हँव, महूँ भरहूँ। छपरी फार्म। छपरी बन जाही, तहन ओ टुरी ल इही पटा लिही, तहन मैं छपरी बन के का कुतिया ल पटाहूँ? देख पापा, छपरी बने बर ना बहुत ही खतरनाक ट्रेनिंग से गुजरे ल पड़थे। एमा जान अउ माल दोनों के नुकसान हवय। काबर कि जउन आदमी छपरी के फार्म भरथे ना, ओ आदमी ला अपन लइका ला रोज 1000 रुपया दे ल पड़थे। अउ तोर लइका के मैं जिंदा खड़े हँव सोचे, मोला रोज 1000 रुपया देबे ना, त मोर तो मौज हो जाही। अउ मोर का हे, मोर तो एको झन लइका नइ हे। मोर तो पोटा काँप गे बेटा, तहीं भर ए छपरी के फार्म ला, मैं नइ भरँव। धन्यवाद पापा, ते मोर सहयोग करत हस। पहिली ये मोला बता कि मैं तोर लिए का हँव? ते मोर आँखी के तारा। बस, मैं समझ गेंव पापा, मैं तोर आँखी के तारा हरँव। अब ते ना मोला 3 लाख रुपया बस दे दे। 3 लाख बस। अबे पहिली पूरा बात तो सुन ले, ते मोर आँखी के तारा के बगल के चिपरा हरस। अब तोला 3 लाख का, तोला 3 रुपया नइ दँव। कारी वो, तोर मया जीवलेवा हो गे ना। तोला दया नइ लागे का, मयारू मया नइ लागे का। आज तुझसे जो कहना है, कहने दे। मेरा दिल तेरे पास रहने दे। प्यार का तोहफा तेरा, दिल के सहारे मैंने पा लिए, जीने को और क्या। बेटा मिथुन ला, तब पता चलही। तुम हमारे खून का सबसे बदनाम खतरा हो। प्यार का तोहफा गोबर ये निकल। भैंसा, एक ठो सौगे बोकरा अउ एक पेटी बियर ला पी के गोबर दे हे। मार चिट्टाइन कस महकत हे। चिट्टे। पहिली हाथ धो लेथँव। तेरी जुदाई के गम आंसुओं से। अभी तक के बदबू मारतेच हे गा। धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ। का साबुन चुपरथस गोरी? अभी तक के बदबू मारतेच हे जी। तुम्हारी गर्मी को ठंडा करने का सामान भी मैं साथ लाया हूँ। अब मोर हाथ नइ बस। नइ बस हे। लेकिन एक मिनट यार, अपन हाथ ला काट डरेंव, अब छपरी बनहूँ त गाड़ी कइसे चलाहूँ? हाँ। हाँ, एक काम करहूँ, जोमेटो से ना मस्त नया वाला हाथ मंगा लूँ, तहन पनपिन पनपिन चलाहूँ। वैसे कुछ ज्यादा नहीं हो गया ये? अरे यार, अब छपरी वाले गाड़ी कइसे लेहूँ? हाँ, एक काम करथँव, मोर बाप के गाड़ी अउ घर में 20 कट्टी धान हवय ना, तेन ला बेच देथँव। बेच दे। तहन मस्त चमचमाते हुए छपरी गाड़ी आही। छपरी छपरी ना बोल्या कर छोरी रे। इस छपरी, ये क्या हुआ? ए गणपत, चल दारू ला। ए गणपत, चल दारू ला। आई चला सोड़ा। छपरी बाइक आ गे। बहुत ज्यादा खा ली, अब थोड़ा पचो लेती हूँ। एक ठन टेबलेट आहे जवानी के, जेला खाके जवान हो जाबे। एक ठन टेबलेट आहे जवानी के। फास्ट ए, एती ले। छपरी स्टाइल। ए दे। तेरी बहन की लग गई। क्या हो बेड़ो? तेरी आइटम को देख के तेरा भी आँखी जगमगा गया क्या रे? कहीं भी गुलन रहा है? निपोर के का डौकी रे? ओ छोकरी, बोले तो I love you। मंजन माखुर घिसने का और मेरी बाइको बन के गेहूं पिसान पीसने का। क्या? अच्छा। अब गुस्सा आते हैं। तो ओकर बाप छुड़ाए बर आ। चोरहा साले, मोर गाड़ी अउ धान ला बेच के R1 लेके छपरी बन के घूमत हस अउ दूसर के बेटी ल छेड़त हस। इमोशनल हो गया पूरा। हट, चोर कहीं के। हमर पूरा परिवार के इज्जत ला मिट्टी में मिला दे हस। अब कुछ ऐसा करही। सोचत हे पूरा, दुनिया देखते रही। ज्यादा हैरान मत हो जी, तोला सरप्राइज दे बर ना मैं एटीट्यूड दिखात रहे हूँ, बाकी फिदा तो मैं तोला पहली बार साड़ी में देखे हूँ ना, तभे हो गए रहे हूँ। हैं? साड़ी में? अउ तैं का पानी भात बनात हस? एमा चाउर कहाँ हे? चाउर तो दे रे। गुपचुप वाला रे, बने खवा दे, बने पिया दे, बने खवा दे, टूरी ला रस डार के। सब्सक्राइब। संगवारी, वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। अगर आप मन वीडियो के ओरिजिनल वीडियो देखना चाहत हो तो वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाही, जाके देखो। मिलबो अगले वीडियो में, ऐसे ऐसे नवा नवा आप मन बर रिएक्शन वीडियो लेके आते रही। हाँ, रिएक्शन आप मन कमेंट करते जाओ। मिलबो अगले वीडियो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।